कवि केसरी चिट्ट डर हिरडै बाखन छप जनाव या बाखै ना ख बखुं नेवा समाजे नापान से बखुं लइगो बखुं वेकिको चलन दो ठो बाख्ने न अठे बखुं वेकिको चलन येट प्रतीकात्मक रूपमा नेवा टौ खण्डो नेने बाख बखुं जे कागजी पाले छम दो सापे यम अट्ला जिके मेपिन न्याजो खुजो है बखुं त दो लालचिन छज दो चिनिला निजो सोज है दो बडामिन छज दो हन कागजी न मेपि निजो पाल जापिए दो अट्न ठो याको पाले कागजी जिता सापे य वही वो ननी सुठे टुयुग निप प्याल्ल प्याल्ल लुइका वो छक छक कुरिया जीवले वो छक छक गप टफका मेपि पुस्टे त लिउ जीवले जिगो मनिया स्वा हो वटा छोजो वो यो पाया न न्याका टाइगो दो वो पाया छिल छिल सल जिगो मनिया छु अबा प्रोटी ना चंगो दु मस्यु जिवो स न्यानाटु चुनि मास्ति व ख मेटा मको अटे चाला छिलाटी जक न्यय ख जिम छे चोमेस्ट मच मोर डगा सुना सुना छु तालठे मस्यु नुगो मुचिंका अठे चना चन ठौन वे जाठी मजुनी गुले जिम केचा जाठोगो गुले हाल नवंग मखो जि जाने टुंगा वया गुलटया नहय म अझ आबले गन गन तो कागजी पाली जिटा छे दुआ वला दुआ वला न छुडा गजाको अवस्था दुआ वला वो ख लुमनी व है आटक नुग पार पार मिनी उकि टुके जल खला टेस हा हा जना हल जिला फखा वल्ल रका काचक डना सुया तो कागजी पाली त पटी जना बाकी हया चंगो जिन हा हा जना त पेखिरा हा हा याउसल इट मुट कम भौट पारपर सना चंगो बखो पोपटी पंगली लो मखन थे भौ पोली कुटी वया चुके जुन बखो छके लाट भनिया बखो जिगो छली दुआवल भौन चीजको मेपिनको छली सुलपिट अले जी भयावना बखो त जोना वइ नुग पारपर सना चन पोपटी ओ कोकुई काटो जी तले हया हलो चिकन पाका च्यान छिन डुबले लाल अबलेन छ जिगो स तालके वो बखनी क्रिटेक्ट केन्थे छ ठिक ठिक संका पोपटी ग्याग थे या होइगो टुटी टक टकवा होइगो जिना उता खो बिचारना टे जिम छे चोमेसी जा ब्याक्क मातृ स्नेह वइके लट्टासा पाइमो हो याको बखोइ त लट आब्यो याको बखनी नसमननी याको बखोइ गसुचके मानी इत्यादि ख वे निजा जुइरंगला छु ज्या वो बखनी नसमनल टास वइ न केसे पनि गो ठै टाठे कारण जि छु मसु छन सुटे जि न्याब्ल्याइ थे बखों त टोटा वेके पि छमनि पोली न छोया झाटिया बखों त फुर फुर वया पपु न्याका केना जन अले जि रुमाल चक संका बिया बखों त वया कावन याचन जि सोया चना छमनि बाजी न ठावना चन उकी मध्ये वो कागजी पाली डकले चुए गबेट जाका मेपि बखों त जुल कागजी छम व न्याब्ल्याइ थे वया चुन याकचा अजाटा गन गन सटाच सम खण्डेक वल बखनी मखनी जि खन जि छ्या छ्या जला हा हा याना अले मेपि जल खले पिन्छन टाल एमसा गुली जस्त पली गुली कोशी चना हा हा यात निरु सुरु स्टाच इरो ट्रो जुबले बखनी न खन बखो इपकना उखे ठुके बिस्यु जल पचलिप सटाच सिबे बखो चुए लाग टाके लागा सटाचा जुहे जुन जिगो मन चिक्क मन का जुन हरे प्राणीते जीवने छु भरोसा थन गजागु जीवनान्त दुख तरेना तया अन अजागु महा दुखे लाट टाठे ठो बखो करपिनको लाट वनि मामला हना ठट ठम टु नना ठौचक जी मोवेको जुसा गुल जिउ मिगन मोवेको टका छावेको जुइ मागो उके जस्त पली चोपी मुनु टेस ठपे कुटी उनी थे चोंका हा हा जना चोन आखिरे मुनु टेपी मुनुए खनी अंश मेपिनको टट रंग दुख सोया चनि मफु जिन मने वगो अनेक खछकतया हा हा जना चोना जिउस फस बखोय प्राण रक्ष जिकेका ठोसल जिमकला न छुछुरका कोशी पिजको सोट गए गए वो बखो सटाचे पंजा टोफिका वो जस्त पो सट्टिक कुटी होला अले अंश हठा पठास आह आह टका लाभेका चोन मानो मामा ज्ञाना खयाचो मचकाट लाभेका चो थे मे बोले जोसा वो बखो सुएको लाटे लाउनी टका मा ठण्डा सुनाना लाना काटिन तागुजुको सुसा टोप्या व तर ठौ वहे बखो वो जस्त पली चो पनि न्यामेसी लाटे लावसा जिउ टका जि मुन मुन बयना चन मन यक यक टिना चन नस नस न चिल्ल चिल्ल पिना चन वो बखोइ नला अम्ठा याक्न ठसा जिउ टयु मख जुइ पच्चत टापक सटाचा इरो ठुरो जुहा चुन तिनी बखो टाकेना बखो कोए ठंग ला टंगुले वे जुन्ट मुचना चन जुगो नुगो अज्जन पारपर मिना चुन तिनी जुगे मखो उगे बक्ते वो सटाचा हाना चक टाके लका स्विंक मिंक बखो ट लिट जिला महे चिक्क वना का आना जोन ढगा चोना जिमकला टला का ढगा निप लाट मिक पाटिट सक्सिगो मनो बोल ढाला बा वो बखो मिटी मोटी अनिगो टा वो बखो चागवारे ठ्या जुया कुटु वबले सटाचा चुएला त बखो जुन मफु एक सुयाला वो बखो छम मनुइ लाटे लाना चंग अले तिने फुंक मिंग जिगो सास ठाटे लाटा
वया पिन्टु जग लिपा दिदे अजिमा कोठा प्यावै कथा का पाजो पटसिं सिकी का ढाव जित अले जि चसंक वन वो बोखो जिटा ड्वा वगो गुलाटिन फुट बाखा कोचला